वेब मीडिया न्यूज छत्तीसगढ़ में आपके स्वागत हे। आप देखत हव विधायक सौरभ सिंह ला, ओ जोन ऊंचा पूरा दिखत हे, हाथ में थैली धरे हवय। ये थैली ह पुराना कपड़ा के बने। चलो पूरा खबर विस्तार से। स्व सहायता समूहों के द्वारा जो जुन्ना कपड़ा होथे, ओखर से बनत हे थैली। अउ विधायक सौरभ सिंह ह अकलतरा के विधायक हे, जांजगीर चांपा जिला के समाचार हे। वो ह कलेक्टर जनक प्रसाद पाठक ला ये पर्यावरण के फायदा करइया थैली ला भेंट करिस। विधायक ह अपन पूरा शहर में प्लास्टिक मुक्त, माने प्लास्टिक भगाव वाले कार्यक्रम चलाथे। पर्यावरण के एकदम हितू कपड़ा के थैली तैयार करवाथे अउ पूरा के पूरा उहाँ के जोन स्व सहायता समूह हे, एसएचजी, ओ मन के प्रेरणा स्रोत हे, ओमन ला पूरा के पूरा सहयोग करथे, बढ़ावा देथे। अउ एखर कीमत कतका हे? मात्र 5 रुपया। आप थैली लव, प्लास्टिक ला छोड़व। वह बाजार बाजार जाथे, विधायक सौरभ सिंह अकलतरा वाले विधायक हा बाजार बाजार जाथे अउ व्यापारी मन ला प्रेरित करथे। ओखर अउ कतकोन काम हे, वो खुद कुआं, बारी, नाली के साफ सफाई करथे। ये सब मैं कोनो दिन विस्तार से बताहूं। कौन हे छत्तीसगढ़ के ये हीरो राजा विधायक सौरभ सिंह? चलो, तो अभी आप मन घलो लगाओ, जतका पुराना कपड़ा हे, चाहे खुद बनाओ, चाहे कोनो एसएचजी ला दे दव, ओ मन ह एकर थैली तैयार करही, अउ एला 5 रुपया कीमत में सबो जगह देहे, अपन खर्चा निकालही, अउ प्लास्टिक ला भगाहे। धरती ले जतका प्लास्टिक कम होहे, ओतका सबला फायदा हे। प्लास्टिक मरे नहीं, अमर हे। तो ये कचरा ला बहन झन दव, जहां हे उहें खतम करव।